देख तो टूरा कतक हैंडसम हे। एक यही टूरा तो बवाल हे कॉलेज म। का स्टाइल हे, का बाल हे, का स्माइल हे। ए ह मोर बॉयफ्रेंड बन जाए ना, त कॉलेज के टूरी मन ना जर भुंजा जाही। हाँ यार, बॉयफ्रेंड रहे तो इसने रहे, नहीं तो कोनो झन रहे। झोलटू के झोली म का का चीज, लवंग सुपारी धतूरा के बीज। झोलटू के झोला ला लेगे चोर, झोलटू कूदा। अरे देख रे, अरे देख के, एती देख। अरे आनंद, झपा जबे का? देख के रेंग, देख के, एती। अरे अंधरा कस कहाँ रेंगत रहे बे? कहाँ देखत रहे? सॉरी भाई, सॉरी, सॉरी यार। कहाँ देखत रहे बे? साले तैं कॉलेज में पढ़े आथस कि टूरी टहराए आथस बे? त कै झन ला मोला ताड़त देखे हस, बता तो। पहला दिन से ना एक ही टूरी ह तो पसंद आए हे। सोचथंव कब ओकर कर झपाहूं कहिके, फिर साले ओला छोड़ के रोज तोर कर झपा जाथंव। वाह रे डेढ़ होशियार। सुन ना, बहुत प्यार करथस का ओला? हत साले, जान न पहचान, मैं तेरा मेहमान। अइसे झन कह यार, जानथस, घर जाथंव ना, त घेरी भेरी ना एकरे सुरता आथे। पढ़हूं कहिके किताब ल खोलथंव ना, त एकरे मुंह दिखथे किताब म यार। लेकिन तोर मुंह ला ना अइसने करथस त बिकट हंसी आथे यार। कइसे? अइसे? धन अइसे? धन अइसे? धन अइसे? अरे रुक, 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 तोर वीडियो बनान दे मोला। वीडियो बनाथस? ले। हाँ। फेर मस्त लागथे यार, ए मोला एकदम। मतलब जबरदस्त आगी लगे हे। अबे अइसे म बात नइ बने, तोला ओकर ले बात करे ल पड़ही। चल, अभीच्चे चल। नहीं, नहीं यार, सुन ना, आने दिन जाबो यार। चल। नहीं, आने दिन जाबो यार। नहीं, चल, अभीच्चे चल। अरे नहीं, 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 काल करे सो आज कर, आज करे सो अब। टूरी ककरो करा निपट जाही, बात नहीं करबे तब। नहीं, नहीं, तोला अभीच्चे बात करे ल सुन ना, लेटरिन लागत, बाद में जाबो यार। अरे नहीं, तैं अभी पेंटेच में हाँग डर, लेकिन तोला अभीच्चे बात करे ल पड़ही। चल, चल, चल। का होगे? का काम हे? हाँ, हाँ, नहीं, नहीं, हाँ। ए का हवनी हवनी लगा के रखेस? का काम हे बता? मोला चिन्हथस ना? हाँ, चिन्हत हँव ना। क्लास म लेट आथस अउ अकेल्ला पाछू म बैठथस, तने अस ना? मोला ना तोर से कुछ कहना हावय। हाँ, त बोल ना। मैं तोर से ना बिकट मया करथंव। का? का? एक घा फिर से बोल तो। हव, मैं तोला ना बिकट पसंद करथंव। अपन शकल देखे हस? बेंदरा भी तोर ले अच्छा दिखथे। छुछमुहा कस दिखत हस, मोला प्रपोज करे आए हस, खच्चर कहीं के। नाक मुंह के ठौका नहीं अउ बंदन के खइता। जेन टाइप के तैं कपड़ा पहने हस ना, तेकर ले साफ पता चलत हे, तैं फैशन के बारे में कुछु नहीं जानस। कहाँ कहाँ ले आ जाथे, चल भाग एमेर ले। बदसूरत, बदसूरत। अरे आनंद, छुछमुहा कस दिखत हस, मोला प्रपोज करे आए हस, खच्चर कहीं के। अपन शकल देखे हस? बेंदरा भी तोर ले अच्छा दिखथे। अरे का होगे, कइसे करथस तैं यार? मैं अच्छा नहीं दिखंव, तेकर सेती मोर कतका बेइज्जती करिस। मोला अच्छा नहीं लागत हे। अरे देख, कोन कइसे दिखथे, ज्यादा इम्पोर्टेंट नहीं है। मतलब? देख, तोला एक चीज देखावत हंव। ये देख, देख, कोन हे ये? हमर पूर्व राष्ट्रपति डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम। एला अउ हमन का नाम से जानथन? Missile man. काबर जानथन एला हमन? ये इतना अच्छा काम करे हे, तेकर नाम से, एकर अच्छा काम के वजह से एला हमन जानथन। अउ देख, दुनिया के सबसे अमीर आदमी कोन हे? Bill Gates. वो ह कतना सुंदर दिखथे। कहे के मतलब ये हे कि हमन ओमन ला ओमन के अच्छा काम के वजह से पहचानथन अउ ओमन के सम्मान करथन। इंसान के पहचान ओमन के काम से होथे, ना कि ओमन के दिखे से। मोला यकीन हे, तोरो एक दिन पहचान तोर टैलेंट के वजह से होही। सर, एक सेल्फी मिल सकत? सर, सर, महूँ ले सकत हूँ का सेल्फी? सर, तो सर। अच्छा लगे सर जी, तोर से मिल के। सर, बहुत अच्छा लगे सर, तोर से मिल के। अरे यार, मोर सेल्फी काबर लिस यार इमन यार? सब कोनो मोला काबर घूर घूर के देखत भैया मेर के मन? अरे एक मिनट, एक मिनट। अरे बधाई हो, तोर वीडियो वायरल हो गए अउ तैं फेमस घलो हो गए हस। कौन सा वीडियो? अरे वो दिन तोर वीडियो लिए रहे ना, जेमा तैं कॉमेडी करत रहे, तोर वीडियो बनान दे मोला। वीडियो बनात हस? ले। हाँ। ओला मैं यूट्यूब में डाल दिए रहे अउ वायरल हो गए। हेलो, हाँ, अइसे का? हाँ, मोर दोस्त हरे वो ह। अच्छा, अरे धन्यवाद भाई। हव, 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 ठीक है, हव। अरे बधाई हो, तोर वीडियो ना बॉलीवुड मुंबई तक पहुंच गए। अउ उहाँ ले अभी डायरेक्टर के फोन आए रहिसे, ओमन अपन पिक्चर में काम करे बर तोला बलावत हे, एक्टिंग करे बर। हैं? मोला कुछू समझ में नहीं आथे यार। अरे कुछू झन सोच, चल मुंबई। चली? हाँ। भगवान के नाम पे कुछ दे दे बाबा, ऊपर वाले के नाम पे तैं कुछ दे दे बाबा। अरे कोनो तो देवा यार। 2 दिन हो गए कुछू नहीं खाए हों। गलती कर दे शहर में आके। मोला अपन संगी के बात में आके शहर में नहीं आना रहिसे। का का सोचे रहे, का का सपना देखे रहे, स्टार बनहूँ। आज भीख मांगे ला पड़ गे। Okay, cut it. Well done sir, well done sir. Sir, बहुत बढ़िया रहिसे सर आपके एक्ट हा। अउ मेकअप दादा, सर धन्यवाद हे आप ला कि आप जैसे सुपरस्टार ह हमर छोटे बजट के फिल्म में काम करिस, एकर बर आप ला बारंबार धन्यवाद हे। धन्यवाद तो तोला हे डायरेक्टर साहब, जेन तैं मोला मोर शहर में वापस ले आए। ये मोरे शहर हे। जब मोला पता चलिस ना, तैं ये शहर में शूटिंग करने वाला हस कहिके, मैं बिना स्क्रिप्ट पढ़े हाँ कहिके भागत आए हूँ। हेलो, हाँ, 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 ऐसे का? अच्छा, ठीक है, ठीक है, आओ, आओ। अरे आनंद, अरे आनंद, सुन ना। हाँ, बोल। अरे, एक ठो एड एजेंसी वाला हे, तोला नेक्स्ट प्रोजेक्ट में लेना चाहत हे, तो कब के डेट दंव ओला मैं? वाह, मोर पूरा काम काज ला तो तहीं संभालथच, अब मोरे करा पूछथच कब के डेट दंव कहिके, अपन हिसाब से दे देते हैं। ओए आनंद, आनंद, ओ हीरो। नहीं, नहीं, नहीं मिल सका सर कना, अभी शूटिंग चलत हे ओकर। आकाश, आन दे ओला। हाय। कइसे हवस? पता है, मैं तोर सब मूवी ल देखथंव। कितना खुशी होथे तोर जैसे सुपरस्टार करा मिल के। एक ठो सेल्फी लाहां तोर करा। मैं तोला जेन जेन बोले रहेंव ओ टाइम, तेकर लिए मोला माफ कर देबे। मैं शर्मिंदा हूँ, का हमन एक दूसरे ले फिर से बात कर सकत हन? वैसे ते बहुत हैंडसम दिखत हस। हैंडसम? मैं कल जेन रहेंव, आज भी वही हूँ, कोई हैंडसम नहीं हूँ। लेकिन सुन ना, मैं इतना जान डरे हूँ, तोर नज़र में ओकरे इज्जत हवय, जेमन अच्छा दिखथे। हैंडसम होही, स्मार्ट होही, तभे रिस्पेक्ट हे। सुन ना, रंग रूप तो एक दिन ढल जाथे, बाँच जाथे तो सिर्फ करम। सेल्फी तो तैं ले सकत हस, लेकिन तोर जइसे मन कर मैं कोई रिश्ता नहीं रखना चाहूँ।